बंधुगण जदि आपणक चेस्ट रे बहु वर्षरु कफ जमी होई रहिछि एवं बारंबार आपणको रोगाग्रस्त कराउछि गळारे कफ जमी अछि बा बारंबार आपणको एलर्जी ठंडा काश लागि रहुछि तेबे एही समस्त समस्या आपणक छाती बा फुसफुस रे जमा कफ कारणरु होइथाय कारण ताहा हमको बारंबार इन्फेक्शन कराई थाय सही कफ को काढिया पई आज मु आपणको संपूर्ण सहज एवं घरोई उपचारटिए बनेबा सिखेबी याकू थरे बनेई गोटे सप्ताह पर्यंत प्रयोग करि परिबे एवं आपणक कफ को संपूर्ण सफा करि परिबे एहा पूर्वर मध्ये कफ बडी समस्या को ठीक करिया पई हम चैनल रे अनेक वीडियो अपलोड होई रहिछि डिस्क्रिप्शन बॉक्स रे लिंक दे रखिबे आपण चाहिले देखि परिबे तेबे समय विलंब न करी आसंतु जानिबा आजिर एही रेमेडी विषय रे किंतु ताहा पूर्वर म आपण मानको कहि रखिबे जदि आपण माने जे हम चैनल को सब्सक्राइब करनांती तेबे तथिबा सब्सक्राइब बटन ऊपर क्लिक कर हम चैनल को सब्सक्राइब कर नियंतु एवं पाखते नोटिफिकेशन बेल ऊपर निहाते क्लिक करंतु या द्वारा हम जो नूतन वीडियो अपलोड करबु ता नोटिफिकेशन आपण माने प्रथम पाई परिबे एवं हम चैनल माध्यम रो बहु किछि सिखणे जिंस आपण माने सिखिबा को पाइबे एथिपाई आपनकु प्रथम सामग्री रा आवश्यकता पड़िबो ताहा अटे तेजपत्र एहाको बे लीफ मध्ये कहा जाय आपण एहाको तरकारी रांधिबारे प्रयोग करिथांती एहा आपनको रोसे घर बहुत सहज रे मिलि जिवो आजिर एही रेमेडी विषय रे बोधहुए आपण केबे सुनि नथिबे आपनक छाती रे जमा समस्त कफ को काढिबारे एहा बहुत अधिक चमत्कारी अटे एहार 2 रु 3 थर प्रयोग करिबा द्वारा आपनकर समस्त कफ संपूर्ण बाहरी जिवो आपनको बहुत आराम मिलिबो एवं आपण जे बारंबार रोग रे पड़ी थांती ताहा मध्ये हेबो नाही हमको एठारे समस्त पत्र रो व्यवहार करिबा को हेबो नाही थरे आमे एही रेमेडी को बनेया पई 6टी मीडियम साइज तेजपत्र रो आवश्यकता पड़िबो तेजपत्र को आपण एही परि छोट छोट पीस रे प्रथमे छिडेई दियंतु एही रेमेडी को आमे गोटे दिन पय बनाउ नाहंती एहा को आमे सप्ताह को पय बनाउ छंती एहा परे आपण को द्वितीय सामग्री रो आवश्यकता पड़िबो ताहा अटे अदा बा जिंजर एठारे मु 2टी बड़ साइज अदा नै अछि अल्प बहुत जदि एहा अधिक होई जाय तेबे किछि प्रॉब्लम नाही प्रथमे अदा को आपण भलो भाबे धोई दियंतु तापरे आपण ताहार चोपा काढी दियंतु एबे एही अदा सब को पूरा पतला चिप्स भली स्लाइस करबा को पड़िबो अदार फायदा बोधहुए आपण समस्ते जानिथिबे एहा आपणको ठंडा काश कफ ज्वर मुंड बिंधा आंठुगंठी बिंधा एवं पाचन संबंधित अनेक प्रकार समस्या को दूर करिया पई बहुत अधिक लाभदायक अटे अदा मध्यरे विटामिन सी कैल्शियम फास्फोरस आयरन जिंक कपर मैग्नीशियम भली अनेक प्रकार पोषक तत्व मिली थाए अदा बैक्टीरिया एवं भाइरस सह लड़िया पई बहुत अधिक सहायता करि थाए जदि आमे एहार प्रतिदिन सेवन करिबा तेबे आम गळारे जे कष्ट होइता बा थ्रोट इन्फेक्शन होइता एहा ताहाको मध्ये दूर करिवो एबे चलंतु आमे एही रेमेडी को बनेबा प्रथमे आमे एक पात्र गैस उपरे बसेबा एबे आमे एथिरे पानी ढालिबा जदि आपण गोटे दिन पई बनाउछंती तेबे 1.5 कप पानी नियंतु जदि आपण 7 दिन पई जेमिति मु आपण को बनाई देखाउची बा आपण एहा को बनाई रखिबा को चाहुचंती तेबे आपण एथिरे कम रो कम आधा लीटर पानी ऐड करंतु जेबे पानी हल्का गरम होई जिवो तेबे आपण एथिरे काटी रखिथिबा अदा को पकेई दियंतु एबे आमे जो तेजपत्र छिडाई रखिथिले ताहाको आमे प्रथमे धोई देबा याको पानी रे भेदाई रखंतु नाही नहले एथिरे थिबा समस्त एसेंशियल ऑयल रो फायदा कम होई जिवो सेथि पई आपण रेमेडी बनेबा समय रे याको भलो भाबे धोई दियंतु तापरे आपण याको एथिरे पकेई दियंतु एबे एही पानी को फुटांतु किछि समय परे देखिबे एथिरु एही प्रकार धळा धळा फेण आसीबा को लागिवो तापरे आपण गैस रो फ्लेम लो करि दियंतु एबे आमे एथिरे आउ एक सामग्री मिसेबा ताहा अटे लवंग जदि आपण एहाको 7 दिन पय बनाउछंती तेबे आपण एथिरे केवल 7टी लवंग ही मिसांतु एहा आपणको आपणको गळारे कष्ट एवं इन्फेक्शन आदिरु बंचै थाए एबे एही पानी को फुटाइबा विषय जानि नियंतु देखिबे आपण एहाको जेबे बॉईल करिवे तेबे तेजपत्र एही प्रकार रे पानी रे भासुथुबो जेबे एहा रेडी होई जिवो तेबे देखिबे एहा तळे बसी जिवो एहाको बनिया पई हेई पारे आपणको 7 रु 10 मिनिट समय लागि पारे एबे आपण एही पानी को नॉर्मल टेम्परेचर आसीबा पर्यंत ठंडा करि दियंतु एवं तापरे एहाको एक पात्र को छाणी नियंतु एबे आमे एथिरे मोहुर प्रयोग करिबा जदि आपणको डायबिटीज बा सुगर आदिर समस्या अछि तेबे आपण एहाको मोहु बिना सेवन करि परिबे एहा नहे कि एहा जरूरी अटे जदि आपण एहाको सप्ताह को पई बनाउछंती तेबे आपण एथिरे 4 बड़ चमच मोहु मिसांतु मोहु कम प्रयोग कले मध्य चलिबो एबे जानि नेबा एहार सेवन विधि विषय रे एहाको सेवन करिबा समय रे आपणको हल्का उषुम पानी रो आवश्यकता पड़िबो ठंडा पानी सहित आपण एहार सेवन करंतु नाही आपण जदि बड़ लोकन को एहा देउछंती तेबे 2 बड़ चमच एथिरु आपण एक ग्लास को नियंतु
जदि आपण छोट पिला देउछन्ते तेबे गोटे बड़ चामच आपण एथिरु नियंतु। बंचिथिबा एही मिश्रण को आपण फ्रिज रे रखंतु, बाहर रखंतु नाही। जेबे आपण एहर सेवन करिवे तेबे आपण एहाकू उषुम पानी रे मिक्स करंतु एवं एहर सेवन करंतु। मु एबे एथिरे अल्प उषुम पानी मिसै देली। जदि आपण चाहिबे तेबे आपण एथिरे आधा चामच लेंबू रस मध्य मिसै पारिबे। एहा मध्य आपनकू ठंडा कासरु आराम देई थाए एवं इन्फेक्शन आदि रु बंचै थाए। जदि आपण लेंबूर प्रयोग करने को चाहूनाहांती तेबे लेंबू बिना आपण उषुम पानी सहित एहार सेवन करि परिबे। एहाको भलो भाबे मिसेला परे आपण एहाको सकाळु सकाळु खाली पेटरे सेवन करंतु। 15 ml बड़ लोकंक पई एवं 6 रु 7 ml छोट पिलांकु आपण एहा देई परिबे। देखिबे छाती रे जमी रहितबा बहु वर्ष पुराना कफ संपूर्ण बाहरी जीवो। 3 दिन मध्यरे आपण संपूर्ण भलो होई जिवे। निहाती आपण थरे एहार सेवन करि देखंतु। तेबे आशा करूछि आजिर एही सुंदर वीडियोटी आपनको निहाती भल लागिथिबो। जदि आजिर एही वीडियोटी आपनको टिके भल लागथाय तेबे गोटे लाइक करंतु एवं एमिति प्रकार वीडियो देखिया पय हम चैनल को सब्सक्राइब करंतु। तेबे बंधुगण आज पय एतिकी पुणी देखाबो को नूतन सुंदर अध्याय सह। धन्यवाद।